नवोदयायमानोन्नाङ्गे दृश्यामेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायं रजन्द्रमास्तिरति दीर्घामायुः। पुरुषशतेन्द्रियमायुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। ओम नवो नवोदयाय मानोन्ना भागं देवे भागं देवेभ्यो विददात्यायं प्रचन्द्रमास्तिरति दीर्घमायुः। सीतारामस्वामी देवता अनुग्रह द्वारा सत्संतान सौभाग्य शुभ फलावाप्य सिद्धिरस्तु। मनोभयं प्रचन्द्रमास्तिरति दीर्घमायुः। सीतारामस्वामी देवता परिपूर्ण अनुग्रह सिद्धिरस्तु प्रसाद फल सिद्धिरस्तु। ఓ వాంఛా ఫల సిద్ధిరస్తు. వరుసగా వచ్చి ఆశీర్వాదం తీసుకోనమ్మా. స్వామివారి యొక్క తీర్థం తీసుకొని తాంబూలం ఫల తాంబూలం అంతా కూడా తీసుకోండి. మనో వాంఛా ఫలది ద్వారా సీతారామస్వామి దేవత పరిపూర్ణ నమస్వామ సత్యామిత్రందేయం మిత్రదేయం చావర్తయంతః శతం జీవేమ. సీతారామస్వామి దేవత అనుగ్రహ ద్వారా వ్యాపార వ్యవసాయానుకూల్యత ఫల సిద్ధిరస్తు. ईशान सर्व विद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो। प्रसाद फल सिद्धिरस्तु। सीतारामस्वामी देवता अनुग्रह सिद्धि द्वारा व्यापार व्यवसायानुकूल्यता फल सिद्धिरस्तु। बुद्ध्यास्म हविये नमसोपसत्यामित्रं देयं मित्रदेयं नोऽस्तु। अनुराधान विशावर्धयन्तः शतं जीवेम। शरदस्तवीरा सीतारामस्वामी देवता प्रसाद फल सिद्धिरस्तु तथास्तु। ईशान सर्व विद्यानां ईश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो। श्री सीतारामस्वामी देवता परिपूर्ण अनुग्रह सिद्धिरस्तु तथास्तु। नवो नवोदयाय मानोन्नाङ्गे दृशसा मेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायं प्रचन्द्रमास्तिरति दीर्घामायुः। तमोतिरात्रौ तममहर्भवति सर्वस्याप्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति। शतमानं भवति शतायुः पुरुषः शतेन्द्रियायुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति। ओम नमो नमः दीर्घामायुः। सीतारामस्वामी देवता परिपूर्ण अनुग्रह सिद्धिरस्तु तथास्तु। दीर्घामायुः। श्री सीतारामस्वामी देवता परिपूर्ण अनुग्रह सिद्धिरस्तु प्रसाद फलस्तु। ओम देवेभ्यो विददात्यायं प्रचन्द्रमास्तिरति दीर्घामायुः। सीतारामस्वामी देवता प्रसाद फल सिद्धिरस्तु। अंगे दृशसामेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायं प्रचन्द्रमास्तिरति दीर्घामायुः। सीतारामस्वामी देवता प्रसाद फल सिद्धिरस्तु तदास्तु। ओम नमो नवोदयाय मानोन्नाङ्गे दृशसामेत्यग्रे भागं देवेभ्यो विददात्यायं दीर्घामायुः। श्री सीतारामस्वामी देवता प्रसाद फल सिद्धिरस्तु। रामभद्राय धीमहि तन्नो रामचन्द्र प्रचोदयात्। श्री सीतारामस्वामी देवता प्रसाद फल सिद्धिरस्तु। ओम रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नादाय सीताय पतये नमः। सीतारामस्वामी देवता प्रसाद फल सिद्धिरस्तु तथास्तु। सीतारामस्वामी देवता परिपूर्ण अनुग्रह सिद्धिरस्तु। मनोवांछाफलति द्वारा सर्वत्र दिग्विजयता फलसिद्धिरस्तु। सीतारामस्वामी देवता प्रसादिरस्तु। नमो नवोदयाय मानोऽग्रे भागं देवेभ्यो विददात्यायं प्रचन्द्रमास्तिरति दीर्घामायुः। ओम नमो नवोदयाय मानोन्नाङ्गे
के दृशसामैत्यग्रे भागं देवेभ्यो मुदनवोपदयाय मानोन्नां के दृशसामैत्यग्रे भागं